हेलो मित्रों, मूं जिले करे तैयार, नाश्तो बीजो कीधो, नाश्तो बीजो कीधो, चाय पीधी, पछे आयो रूम ती बाहर। अठे देखियो तो बरसात रो मौसम तो, धीरे धीरे निकलियो रूम ती नीचे। तो आयो सोसाइटी माई, तो अठे लक्ष्मी नारायण रो मंदिर है, तो अठे जोड़िया बावसी ने हाथ। ले हनुमान जी रो नाम आयो सोसाइटी ती बाहर, होमे मनीष भाई रे है दुकान। तो अठा हूँ निकलियो, पछे रोड धीरे धीरे जाय रियो तो जब तक आयो जीतू जी रे दुकाने, जीतू जी पिया गणता था। अठे लेन लागो लिए, बस री भीड़ लागे देखो। जीतू जी बैठा था, जीतू जी उकालो पीधो। सुबह सुबह जीतू जी के उकालो पीणो शरीर रे लिए अच्छो रिये। तो जीतू जी पाड़ती पीधो उकालो, अन मैं हेलियो पासो दुकाने। धीरे धीरे दुकाने जातो तो जोग मिलियो मारे दोस्त चाय वालो। तो हाय करे ने वही हेलियो। धीरे धीरे मूं पहुंचियो दुकाने। जोग तक पहुंचियो मूं दुकाने। दुकाने जाई कीधी लाइट चालू। पछे बैग बीजो मेलियो, बैग बीजो मेलेन बापसी ने जोड़िया हाथ, बापसी ने हाथ जोड़ेन साफ सफाई कीधी। साफ सफाई करीने एक आयो ग्राहक, ग्राहक रे साइज 16 GB ने 8 GB में पेन ड्राइव, तो अने दीदी पेन ड्राइव। ए बासा, अने दीदी अने रे साइज तो बे हारू रिचार्ज कीधो वोडाफोन रो 199 रो। पछे बापसी ने दीवा बत्ती कीधा, दीवा बत्ती करीने बैठो। पछे एक आनो पूरी दुकान में नजर मारी, कोई वे तो ऑर्डर लखियो, ऑर्डर लखीने थोड़ो बैठो। पछे बाहर भाळियो कांव सोर मोसे, अठे ठा नी करे तो बस आई है, तो बस में कांव है कि हाँ, वो करीने चढ़ता ना मना। मैं कीधो पछे हिसाब, हिसाब बीजो करीने बैठो, तो पछे मूं हेलियो खाणो खावा। पछे गयो बावसी रे दुकाने, तो बावसी दुकान में हता ही नी था। लारे भाळियो के बावसी तो बाहर ऊबा है। बावसी ने पगे लागीने मूं पछे हेलियो खाणो खावा। मूं हेलियो रूम माथे खाणो खावा। आयो शिव डेयरी में, ठाती लीधो 20 रुपयो रो दही। तो अठे कैलाश भाई कावड़ा काई होसे रिया है। अन भाई की दीधो 20 रुपयो रो दही। खाणो बीजो खाई के आयो पासो दुकाने। अन भाई रे कनेक्टर नोखे उन एक लीधी भाई नवी केबल। तो के चार्जर बीजो चेक कीधो, थोड़ी वेळा ऊबो, ओ भाई है कश्मीर रो। तो अणी बात बीजी कीधी, वो है वॉचमैन। जोग तक आयो एक मारवाड़ी भाई, यही मारवाड़ी भाई, ओ है यूपी रो भाई। तो अणी रोमा सोमा कीधा। पछे भाई ने दीधी एक जियो री सिम कार्ड, वो आदमी अणे। पछे बैठो, अन भाई ने एक दीधो कवर, तो अने बीरतेन फोन करतो तो के कई लो, कलर डिसीजन कर लीधो कवर। पछे जोग तक अने भाई रे सिम कार्ड हुई परी चालू। ए बे भाई आया मारे दुकान, एने रे मोबाइल चालू नी रहतो, कीधु मोबाइल चालू। जोग तक एक मारे खास जिगरी है अवी, वो आयो मन मळवा, चा पीधी न, बात कीधी न। वनरे बाद में ओ ग्राहक आयो, अतरा विखोरिया, वनरे बाद में भी पसंद नी आयो। बाद में 300 रुपया रो ब्लूटूथ लेन गयो। वनरे आवती थी बस, वो करतो तो घाई, वनने फिर भी एक तो सिपकावे मेलियो। घड़ी में भाळी तो बजिया परा था 10:30, पछे दुकान बंधावा री कीधी तैयारी। दुकान बीजी बंधावे ने लीधी हाथों में छतरी, क्योंकि बरसात रो टाइम है। जोग तक मारे मळियो दोस्त, वो जाय रियो काले देश में। पछे आयो राजेश्वर में, तो अठे मळिया कीर्ति भाई। कीर्ति भाई हाथे थोड़ी मस्ती कीधी, तो अठे मूं जीतियो अन कीर्ति भाई हारिया। तो कीर्ति भाई लास्ट में मन के लो पोणी पियो, तो कीर्ति भाई मन पायो पोणी, पीधु पोणी। कीर्ति भाई के थोड़ो थोड़ो धीरे धीरे पीजो, नहीं तो पूरा टूंप आयो। मैं को कोई नी री। मैं पोणी बीजो पिए करीन मूं हेलियो रूम माथे। न्यू जीतू जी कटे, तो के जीतू जी गेला हॉस्पिटल। तो मित्रों, इस वीडियो को यहीं एंड करते हैं, मिलते हैं न्यू वीडियो ब्लॉग में। तो आपने अभी तक हमारा यूट्यूब चैनल सब्सक्राइब नहीं किया तो यूट्यूब चैनल सब्सक्राइब कर देना, वीडियो को लाइक और कमेंट जरूर करना। मिलते हैं न्यू वीडियो में।